सही सही एगो बात बताइए जा है भौजी का डांस पर नजर रहा कि दुनू अमावा यानी संतारवा पर नजर रहा। का हाल भाई ये भाई लोग मजे में पालो जानो आइए चाचा तो हाँ लगा का हाल बा। और आज का वीडियो ना बड़ा गणफार बड़ा जबरदस्त होके वाला बा तो वीडियो को ना लास्ट तक बना रही है जा। अरे तोर बहन चोदो गाड़ी देवे के तो मन ना करेला लेकिन है जोन भौजी वाली सन ऑर्केस्ट्रा वाली अभी वीडियो पर लाइक पाए खातिर ना नंगा नाच कर तली सन अपन दोनों संतरा के उछाला के लाइक पाव तली सन। आइए भाई लोग यह ना इनके वीडियो पर है जोन भौजी दूगो संतरा देखा के उछाड़ के लाइक पावले बेचाता देखत ना मिलियन में आ नइखे विश्वास ना तो है देख जा देख के का लगता माने जनता भी न आम पब्लिक इहे पसंद करतिया। बताओ 2 मिलियन ऐसे ही लाइक पर सब लाइक मिलियन में मिल गए है के एक करीब पहुंच तो गाड़ी देवे के तो मन ना कैला लेकिन है कर अब हम का बोल सही सही एगो बात बताइए जा है भौजी का डांस पर नजर रहा कि दुनू अमावा यानी संतारवा पर नजर रहा एकदम संतरवे पर नजर रहा कि ना। बस एक नजर उसको देखा दिल में उसकी तस्वीर। ये साल तोहरा बहन का चश्मा पहनाओ जो तू है स्टाइल से ना वीडियो रिकॉर्डिंग करत तला आ एक नजर देखत तला आ गलती से अगर हैंडलवा पिहरो भइल ना तो जो तोर पिछवाड़ा बा फाट के चरताला हो जाई आ जाके हॉस्पिटलवा में सिवाइबे आ सिवा के अपन पिछवाड़वा के रिकॉर्डिंग करबे आ कहबे अब इस एक नजर इसको देखूं। अब है कहा ना भाई लोग इस सोफिया भौजी के हमके देख के इहनु लागता कि इनकर जवानी में ढेर गर्मी भइल बा तबे है अब मतलब रील्स पर आके वीडियो है अपलोड करतली ताकि जे पब्लिक बा न देख के इनका संगे इनका जवानी उतारे। दादा रे दादा अब हई भौजी का वीडियो में ऐसा का लागल बा कि इनका वीडियो पर लाइक दबा दबा के ठोकल बा आ हमनी को चिल्ला के है नरेटिव दिखा जाता अब वीडियो एडिटिंग करे में 2-2 घंटा लग जाता लेकिन मजाल बा कि 4 गो लाइक मिल सके हमनी के वीडियो पर लेकिन है भौजी का जानी का बा कि कर देता लिखल मिलियन में लाइक मिल जाता। तो आई होप वीडियो आप लोग के अच्छा लागल हो। अगर अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक कर दिया जा एंड चैनल के सब्सक्राइब कर दिया जा। एगो छोट मोट बात आप लोग से कहल चाहे ये वीडियो बनाए का मकसद ना बस आप लोग के एंटरटेनमेंट दिया ना कि आपके दिल के साथ ठेस पहुंचाओ तो वीडियो के सीरियसली मत लिया जा। अगला वीडियो मिले जी अगला टॉपिक है तब तक के लिए बाय बाय।